अशोक, अरे उठ ले। हाँ। 9 बज रहे, क्यूं उठेगा भाई? फिर बजण दे बाबू। फिर रोटी कौन घालैगा? अरे मैं तन्नै कहूँ सूं। फिर घाल ले ना बाबू, दो रोटी मेरी भी सेक दे। अच्छा, मैं घाल लूंगा जी, तू खावैगा। काल भी मन्नै घाल दी थी, आज तो घाल दे। उरै नै बैठ जा। क्यों? ठीक सारी बार तो क्या करूं, तू तो पसर रह्या सै। नौकरी करे आया, तन्नै न्यू नहीं बेरा किन्नै नै बैठना है। फिर नौकरी तू न्यारी करे आया भाई, नौकरी हमने करके छोड़ दी रे। हाँ, तो तेरे ताईं कहण लाग रहा हूँ, मैं तो यूं लग गया हूँ। एक बात बता बाबू, 9 बज रहे हैं, तू चून नै पलस ए ल्याई, हैं? हाँ भाई, कै बै कह ली मन्नै तो, अर तू भाई बेटा ब्याह करवा ले, ब्याह करवा ले, कै रिश्ते आ लिए तेरे खातर, जिबे नाट ज्या है, बूढ़ा होके ब्याह करवावैगा के? बूढ़ा होके करवाऊंगा, डट जा, करवा लूंगा, ठीक है, सारी फड़क लिकड़ जाएगी तेरे ब्याह आली भी, ठीक है, तन्नै करवाया था, तू पाया चैन? अरे मेरे तो करम में कोनी लुगाई का प्रेम, क्या तै कराऊं? हाँ भाई, और मैं तो तन्नै कहूँ सूं भाई, तू काल ए आ जाएगी घर नै और मौज हो जाएगी। बाबू, जिब ताईं मेरा रिश्ता पसंद नहीं आवैगा, मैं रिश्ता कोनी करवाऊँ। ठीक, अर किसे आड़ै रह्या कोनी, मैं नौकरी लाग रह्या हूँ। भाई, नौकरी तो लाग रह्या सै, फेर न्यू तो देख ले, घर नै कोई काम करणिया तो कोन्या। काम करणिया भी रहे रे। बावली बात नहीं करया करै। कौन सी अपने डांगरां का करना पता है? काल भी उसका राजेंद्र का फोन आया, ब्याह तै, न्यू ले भाई, छोरा आली रिश्ता करवा दूं। मैं अरे घणे आ ली राजेंद्र, के बताऊं तन्नै, छोरा आए कोनी भरदा। रहण बोले, फिर कद करेगा? मैं तो ईब कर दूं खड़े पा। राजेंद्र नै आपके छोरा का करया है, ठीक है? तो उसने तो ब्याह दिया अपना छोरा। के सरण ला रहा तलाक का? तेरे धोरै फोन आवै ना, बेरा किस ढाल का आवै है। मेरा कद को बताओ था ना भाई, और चालता तो चालता भी हो देखे। तन्नै फंसाण के चक्कर में सै। अरे देही नै डाट ले बे, और 2-4 साल। भाई, तेरे ढब्बी सैं जितने दोस्त थे उनके सब के हो लिए, वो भी तेरे के लिए ड्यूटी करै सैं। सारे कुएं में पड़ेंगे, मैं गेल ना पड़ूं। फिर न्याय उस ब्याह करवाणा। तू तो मन्नै बांधण की सोच रहा है, लेकिन मैं बंधूं कोनी। बावली बात ना करै बेटा, एक दिन बंधणा तो पड़ेगा। और क्या लागै सै, आच्छी छोरी सै, डांगर ढोर का खेती बाड़ी सारा कर ले सै, न्यू देख है, और आच्छे किल्ले न्यू गाम में। हाँ, ईब समझा मैं तेरी बात ना बाबू। कोई ना कोई गाम की ल्याके ना अड़ै डांगर बांध लिए, अड़ै डेयरी कर लिए, ठीक सै, खेतियां करवाइए। एक बात और बता दूं, गाम में ब्याह करवाऊं कोनी, देहात में ल्याऊंगा तो शहर की। भाई, शहर आली आड़ै खटा कोन्या, आप ही गाम के आदमी सै, पर गाम की छोरी ठीक रह सै। क्यां तै शहर आली सींग मारै है, हैं? आड़ै तो जो तेरा बखेड़ा कर देगी। बात सुन ले बाबू, बहुत होली, खा लिए मन्नै टूक, मेरा तो ड्यूटी का टाइम हो गया, नहा के मरूंगा, जाऊंगा मैं तो। और मेरे तै ना आगे कदे रिश्ते के कह भी ना जाइए ना। हाँ। कितनी ही कह रहे भाई, कितनी ना, एक भी ना माने तू। बस चुप हो जा। चुप हो जा। वो तो मन्नै दिखै है, ये रोट मन्नै पाथणे सै बे। न्यू कोनी अपन कह रिश्ते आली, सारी नाक मार दिया छोरे नै। भाभी, आ जा तावली। 2 दिन हो गए लगती फीस मांग रही, जे इनकी नीत करती हो तो। दिव्या, कॉलेज में ना गई बेटी तू आज? फीस दे के गई थी माँ मेरी, मैंने कह दी थी मन्नै फीस चाहिए कॉलेज की। फिर अमीन था आड़ै, उन पै ले जाती। वो बहू का गुलाम, सुणे है कदे किसे की? ले, इन हालां तो तेरा कॉलेज बंद करवा देंगे ये, हैं? और कड़ै है वो, मन्नै 20 बार फोन मिलाए, न्यू निकले माँ नै लियाऊं मोटरसाइकिल पर बस स्टैंड पर तै। वो ऊपर है बन्नू की गैल, 10 बार तो कह दी मन्नै फीस दे दे, वो मेरी कोनी सुणता, तन्नै कड़ै लेण जाओ था अड्डे पे। 10,000 रुपये देगी थी मैं तेरी भाभी तै, अर मन्नै आज 10वें दिन तो मैं आ ली, के करया उनका? रुक्का मारा अमीन नै अर उस बहू नै। भाभी, भाई, उन तो देख गई। या तो यहाँ आई। सदा सुहागण रहो, भाई भतीजे बने रहो। आई, इतनी सोवै थी के तू तंपा? ना माँ, काम लाग रही थी, पोछा मारूं थी। अमीन कित सै? वो तो सुत्या पड़्या है। ले, मैं तेरे तै बेटी 10,000 रुपये देगी थी, थमने दिव्या की फीस भी ना दी। फिर माँ, 10,000 में तो घर का सामान लिया ही किमे, किमे तेरा बेटा ले गया, वे के पड़े रहेंगे? सुन लिए, इन्हें 10,000 के चाहे 10 लाख दे दे, उसका भी हिसाब न्यू ही दे देंगे ये। मेरे तै क्यों ना दे के गई? फीस तो मन्नै भरनी थी कॉलेज की। ए, तू जब कॉलेज में जा रही थी, और फिर या कौन सी पराई सै? इन्हें भी तो अपनी जिम्मेवारी समझनी चाहिए। तो इन राणी मूंगे के खुद के शौक पूरे हो जाते ना। ए दिव्या, घणी ना बोल्या कर तू, छोरी है। बेटी छोरी है, बात तो ठीक है, या बालक थोड़ी रह रही है। अक उड़ै सबकी फीस पहुंच गी है, लेट हो रही है, न्यू बता के जवाब देगी जाके ना। इसा तो म्हारा किराया आवे है। तू कहंदी क्यों ना अमीन नै, अक किते काम अपनी नौकरी टोह ले। माँ, थारी ए नहीं मानी उसने, मेरी के मानेगा? मैं तो बतेरा समझाऊं। रहण दे। इसका तो कोनी कोई काम। तन्ना एक बेटी, यू किराया आगे पाछे, नू बता, उसमें फिर थारे शौक भी, घर के खर्चे भी, मैं कित कित तान बजाऊंगी? माँ, कौन से शौक पूरे करूं मैं? न्यू बता, 6-6 महीने हो जाए मन्ने सूट ल्याए ना, ल्याऊं तो मेरे घर तै ल्याऊं, के चीज ल्या के देओ तम? घरां नू बता, सिलेंडर तन्ना नी भरवाया, राशन पाणी में गेर के जा रही थी, चून घर का था, नू बता, 10,000 रुपये तो हमने 10 दिन में खत्म कर दिए, न्यू कुकर काम चालेगा? गलती तो तेरी है माँ, 2 दिन की कह के तू 10 दिन में आई है। कौन कह सिलेंडर कोनी भराया? 1100 रुपया का तो सिलेंडर भराया है, बाकी 3-4 हजार का सामान लिया, 5000 तेरे बेटा ने फूक दिए। बेटे के तो हाथ में ना चाहे लाख दे दो, 2 दिन नहीं चलावे, न्यू पाती ही फूक दे निकम्मा। इब इस रामायण ने बंद करो, मन्ने फीस चाहिए, मन्ने फीस मिलेगी, हाँ या ना? टेम रह रहा है के जाण का? कॉलेज में तो माँ कद्दे ही चले जाओ, दो लेक्चर ना लेऊंगी, तीसरा लेक्चर ले लूंगी जाके ना। हाँ, के फर्क पड़े है? पढ़ाई तो ध्यान तै करनी कोनी, कदे चली जा। रहण दे, कद्दे ही चले जा। बहस करो तुम इसके ऊपर रुपये लगा। आ जा तू। हैं? बेटी। क्या दो, खा दो, बढ़िया। अपनी जुबान ने भाभी बंद राख्या कर, बता दी तेरे ते। देख, ये आंगली दिखा दिखा के बात करे माँ। और ये संस्कार अच्छे कोनी, तड़का ने इसने अगला घर भी बसाना है। सुन ले, मैं बैठी हूँ ना इब्बे, तेरी माँ ने तेरी 12वीं करवा दी, तू तो न्यू सोचा अक सब तै ऊंची पढ़ाई तू ए पढ़ रही है। मेरा जी करेगा ना, इतनी पढ़ाऊंगी अपनी बेटी ने, थारे कहे तै कोन्या ठाऊं। चल। माँ, 12 पढ़ेड़ी नौकरी लाग जाए, जरूरी कोनी इसने बीए, एमए, एमएड करानी। देखी नहीं, लागत कोनी पढ़ाया, पढ़ गया है, जबान ही इतनी काटण लाग रही। 10 बज गए, रिश्तेदार तो न्यू कहते 9 बजे आ ल्यांगे, आए ना सैं। आज ले छोरे की छुट्टी सै, जिबे बुलाए सैं। अशोक है, कित जा भाई? खून करण जाऊं हूँ, चलेगा? भाई, अच्छा अच्छा बोल, बुरा बोल। अच्छा अच्छा बोल। एक दिन की छुट्टी हो हफ्ता में, उस दिन ना तू टोक टाक के ना यार बस खेल के आऊंगा कोई देर, स्टेडियम में जाऊंगा। न्यू कर भाई, आज तेरे यार दोस्तां ने नाट ज्या, कोन जाणा खेलण। बेटा, आज तेरे रिश्ते आले आवैं सैं। बाबू, मैंने एक बार कोनी, कई बार कह दिया बात, अक तू रिश्ता जिक्र ना करया कर, जिक्र ना करया कर। अरे कितना हुआ? अरे मेरे तू एक छोरा सै, भगवान ने तेरी माँ प्यारी होगी, घर में आपां दो ए तो सां, तेरा ब्याह ना करूं तो मैं किसका ब्याह करूंगा भाई, नू बता। एक बार दिल्ली जाया हूँ भाज के, पांच चार छोरे ल्या दूं तने, एक छोरा सै, एक छोरा सै, बस या झक लगा रखी है। जिब न्यू कह दिया, अपना ब्याह कोनी करना तो कोनी करना। बेटा, या मेरी इज्जत राख दे, देख, ये पूछण का माहौल सै। हाथ जोड़ने की जरूरत कोनी। जै इस घर में तन्ने नहीं सुहांदा ना मैं, तो मैं चल्या जाऊंगा, फिर ना ब्याह ना कराऊं। किसी बात कर रहा है, हैं? अरे बेटा, बाप ने कौन सुहाग रखे, हैं? क्यों कहे या बात? सुहांदा कोन, सुहांदा कोन है? तो तन्ने तो मैं अच्छा लगदा कोनी। तो अच्छा लागूं जिबे तो मैं कौन सा बेटा तेरा ब्याह करूंगा इबे? क्यों, तेरी तो पेंशन आवे 52,000 रुपये, ठीक सै? तू तो सांझ की सांझ कमा के सोवे सै। अरे मेरे आगे रिटायरमेंट आओगी ना, ये पेंशन कोई ना देंदा। तो पिलसण बेटा तेरी तनख्वाह सै, मेरी पिलसण वा के काम आओगी? कौन बरतेगा ढूंढ ने? मैं, बात सुन ले, अगर कोई छोरी देखूंगा तो मेरे जोड़ की देखूंगा, कोई नौकरी लाग रही होगी उस हिसाब की देखूंगा, बाकी ना मेरा रिश्ता तै इंटरफेयर मत करे बाबू, मत करे तू बस। बेटा सुथरी छोरी सै, अच्छी पढ़ी लिखी सै, अच्छे संस्कारां की सै। सुथरी छोरी लिया है, ठीक सै, उसके ऊपर मिर्च रगड़ रगड़ के खा लिए। सुथरी छोरी सै, सुथरी छोरी सै। किसी बात करी जा है? कद समझेगा, बूढ़ा हो लिया। अरे तू समझ जा, मैं तो समझ रहा सूं भाई। मैं तो समझ रहा सूं। जी मैंने न्यू कह दी ना, अक मन्ने रिश्ता कोन कराना, और तेरा के रिश्तेदार आऊं हैं, कह दिए उठे तो उल्टे चल जाएंगे। तन्ने तो बेटा मेरी इज्जत का धेला ठा दिया। क्या तो इज्जत का धेला ठा दिया? हाँ, ठीक कहूँ सूं। ये वो आ जाए, के जबान दूंगा रे मैं? जबान के देगा? तड़को न्यू कह दे, काल ए नाट दे रिश्ता अच्छा। कह दिए, अब मेरे तो मेरा छोरा बड़का कोनी, पहले रेंज कटेगी। बात सुन ले अशोक, इस घर में रहेगा ना, यो रिश्ता करवाना पड़ेगा तन्ने। अगर बाबू तेरी या कंडीशन है, तो बात सुन ले, तन्ने यो तेरा घर, तन्ने ही मुबारक हो, मैं तो यो चाल्या अड़े तै। किते कोन जाना, भीतर मर ले। भीतर मर ल्यूं? हाँ, भीतर चाल। एक बार गौर तै देख ले छोरा का चेहरा, देख ले एक बार, एक बार स्कैन मार ले। अरे मैं तो तन्ने देख रखा सूं, का देख ले, देख के देख लियो भाई। अरे के फोड़ेगा कि ना खाना है? ये देख ले। हाँ, अशोक सै, मन्ने बेरा है। ठीक सै ना? हाँ। आखिरी बार देखा है। अशोक है। हे भगवान, ते छोरे की मती मार रही है। 75,000 छोरे तनख्वाह, 45 मेरी, यो ढूंढ, के काम आओगा? ये वो रिश्ता आले आ जाएंगे, उन्हें मैं के कहूंगा? के इज्जत रहेगी मेरी? देख ले। अमीन। हाँ माँ। कित बड़ रहा था तू? नहा आया हूँ, यो बाजार में जाके आऊँ। के ले आओगा? बोले, के ले आऊंगा? टोक दिया ने कि मैं सामान ले आऊंगा। सामान तन्नै कुछ नी ल्याणा, बिजली का बिल देख ले कितना आ रहा है इब का अपणै, सारे पड़ोसियां तै फालतू आ रहा है, के आग ला दी तै पहले? तो एसी चले तो बिल भी आवेगा। क्यां तै चलाया करो फिर, काम धाम तू करता नी अर स्वाद हमने सारे चाहिए। यो देख, सुबेरे 8 तपण लाग जे है, एसी चलेंगे दिन में। गर्मी तन्नै सब तै बत्ती लागै, ओढ़ण पारण नै तन्नै सब तै बढ़िया लत्ते चाहिए, खाण नै सब तै बढ़िया चाहिए। अरे काम नी करेगा तो आओगा कित तै? तो कर लेंगे, ये भी सारी उम्र पड़ी है काम में। काम, काम, साबत दिन यो ए रोला कोनी मुकदा इस घर का तो। यो नी लागे तो मैं लाग ज्यूं किते। 16,000 आ रहा बिजली का बिल। तो फिर हमने फूक दी के सारी बिजली? हम तो सारे हो इस घर में। माँ बेटी पंखा तळै पड़ां सां। माँ, बिजली चलेगी ना तो बिल भी आओगा, इसी बात ना है। भाई आवेगा तो तू ए भरेगा, मेरे बस की नी। एक किराया खाली और के कमाई सै अपणे? तो एक दो और बिठा ले नी किराए आले, घणा ए आ जाएगा। पकड़ के ल्याऊं किसे नै, कोई आवे जिबे तो दूं। तो तू म्हारे ऊपर क्यों छो तारै तू? उसकी फीस लगण लाग रही कितनी, उसका कोनी देखदी तू? है, वो कोनी दिखे? हैं? रोज के रुपये देवे उसने खाण पीण के, वे कड़े तै आ जे है? तू कोनी पढ़ा राख्या? के पढ़ा राख्या हूँ? 10वीं में तो ठा दिया था मैं तो। मन्नै ठाया है, तेरे करतबां तै उठ्या था। क्यों? ना पढ़ेगा तो मैं खामखा ही फीस क्यों भरूंगी तेरी? हाँ, मैं तो जाया करता स्कूल में, थाम नाट गे। जे यो पढ़ै नी तो नौकरी लागर, वे कमाई अपणे घर में आवर, वो बिगाना धन है। मैं अपणे बेटा तै बात करी हूँ, 2 मिनट चुप रह जाएगी? तो मैं कौन हूँ इस घर में? रुक जा सैनी, रुक जा। हाँ, बोल माँ। तू तो इसका जमा वो बन रही है वकील। ल्या राखी हूँ इस घर में, मैं इसका वकील, यो मेरा वकील। फिर तू इन्हें समझा भी तो सकती होगी। के समझाओगी माया? आ जा बे प्रमिला। के रोला कर राख्यो सै? ए बेबे, के रोला कर रहे हैं? इब का तो राम राम। नमस्ते बेटा, यू भाई ना पहचाना प्रमिला। ए भाई, थारे सोनू को दोस्त सै। अच्छा। अरे यो घर बूझदो बूझदो आया, मखा चाल बेटा, मैं ले चालूं। ए, किराए पे घर मांगे सै, सै के थारे? हाँ, सै। खाली? हाँ, खाली है। चुबारा खाली पड़्या है। इब 2-3 दिन होए करके गया एक छोरा खाली। खाली तो भाई के किराया सै, बात कर ले बेटा। आंटी बता दो। मिला तो मन्ने दिया। सोनू का दोस्त है तो बेबे ठीक ए ले लेंगे, उस पर तो मैं 5000 लिया करदी और 100-200 कम दे देगा। आंटी कोई दिक्कत ना है, चाहे कमरे के तो 5000 रुपये ले लियो, ठीक सै। एकला है बेटा? हाँ, हूँ अकेला है मैं। मैं नौकरी करया करूँ, अच्छा। मेरी ड्यूटी है भिवानी। अच्छा, अच्छा। तो फिर मैं तो दूर का हूँ, फिर मेरे को ना रोज आया जा, जाया जा, तो इस तरह से एडजस्ट कर लियो। ना, ठीक सै बेटा, जा भाई ने कमरा दिखा दे ऊपर। दिखा दे बेबे, और तसल्ली कर लियो पहले कुण कित को सै, देख कदे तड़कै मन्ने। फिर तू न्यू कह सोनू का दोस्त है। मेरे आगे तो कैसा लिया ही घर बुझ जा तो मन्ने बता फिर। और हूँ इसने के बेरा तेरे छोरा का सोनू नाम सै। हाँ। ठीक सै, मैं सोनू से बात कर लूंगा। हाँ। कमरा देख ले बेटा, जा समझ में आ जा तो। फिर दियो घर। दिखा दे। आ जा प्रमिला, चाय बनावांगे, चाय पी के जाएंगे। चाय के पीऊंगी तो जाएंगे, ये न्यू मोदी सदीर पाटड़ी। ए बेबे, म्हारा चाची के बताऊं? फ्री का हो म्हारा सब कुछ। घर का कलेश ही कोनी मिटता, मैं तो इनका बीच में आके आए। थक ली। थारा कितना बिल आ रहा प्रमिला? आए, म्हारे तो 5000 आ रह्यो सै, दो म्हारा 16,000 आ गया। अरे इन्ने कहो भी ना, बहू का उसतै फालतू छो उठा छोरा तै। अरे हैं, फेर हैं, दिव्या की फीस पर ल्याके बात ना छोड़ दे हैं। आए, थारा सारा लट्टू चसी जा, सारा पंखा चल, एसी तळै पे पहली सोण लग गया था मैं। हाय चाची, तू भी बाठे भिड़ाण आई है के? माड़ी न्यू देख लिया कर, किस तै बात कर रही है तू। तो मैं ठीक कहूं, ले बता, एसी लवाई तो बरतांगे उसने। साचली कह दी तो भाई तने झुंझल आगी, मैं बाठा क्यों भिड़ाऊं? मैं तो एसी चाले जिद बताई सै, एसी चालेगो तो बेबे बिल आवेगो। ना। तो गर्मी में तो एसी चलावांगे और उसने देख देख के जीवांगे। एसी तो तेरी चाची के भी लाग रही है, ये नहीं चलावांगे। ना चलाओ, इनका क्या एसी चलाने का टाइम आ गया बेबे, तू ये बता दे प्रमिला। अपनी फुर्सत हो सो बरत ले, न्यू थोड़ी सै। ए चाची, तने आ जा प्रमिला, ए आ जा। खड़े रहो उसकी बाट में, जब आओगी फिर जाया जाएगी ते। कित जाओगा? मेरे तो जिया ने बुला राख्या, ओड़े जाऊंगा। अच्छा, फिर तो जिया का वेट कर, मैं जा रही हूँ। जा फिर। हाँ, तो चली जाऊंगी। लेट भी खुद है, एटीट्यूड दिखाने लग रही, कोई बात हुई है? हाँ, तो लड़की तो आई नखरा दिखाने वाली है। अच्छा, और छोरे नू उनके नखरे ठाई जाओ मिनट मिनट में ना। और नो ले, कदे खामखा नू सोचे, छोरी उरे खड़ी जो है। छोरे नखरे उठाओ ना छोरियां के, आजकल प्यार वाली लाइन में वे ही आगे हैं। तो फिर यार, और हाथा पर राखण लाग रहा हूँ, इस तै फालतू के नखरे ठाऊं, नू बता दे मेरे ते। देखे, 2 घंटे हो गए मन्ने उरे खड़े, बस ई भाई, ई भाई। 2 के जी 3 घंटे हो जाओ, तने बेरा है घर में कलेश हो रहा है फालतू का। कलेश हो रहा है? इब के हो गया? भाभी मेरी सही नक चढ़ी, किमे ना किमे माँ के नू ही टोहे लगाई जावे है। यार, ये घर की बात है ना, घर ने खत्म कर दिया कर दिव्या। अरे, तेरे तै ना बताऊं और किस तै बताऊंगी? घर में माँ तै मैं बोलती ना, भाभी तै इतनी बोलती ना, किस तै बताऊं फिर? सुन, लड़ाई तो म्हारा ही घर ने चाली जावे है यार। ये कम तै कम न्यू लगा ले आपां, देख, बाहर की जिंदगी जीण लाग रहे, घर की बातां ने क्यों वो करया करे यार। ठीक है, ना बताऊं मैं। अब बता, देख, कॉलेज तो जाणा नहीं, क्योंकि टाइम रह नहीं रहा। हाँ, चलांगे आपां दिल्ली। दिल्ली जाओ? और के, फिर न्यू कह देगी, "वे तो कपड़े ना धोता, ये कपड़े तो धुआ दूंगा।" हाँ, तो तने कही थी शॉपिंग करवाऊंगा मैं। फिर मैं नाट्या कड़ै हूँ, ले ली रे भाई पर मन्ने 5000 रुपये। ठीक है, कि मैं आप ले आइयो, कि मैं ले आऊंगा, चल रहा है। सही है, ले आऊंगी मैं भी। पर यूं बता, हाँ। दिल्ली आपां जाके वापस थोड़ी ना आ जावांगे तावड़ी। मैं माँ तै कह दूँ कि मम्मी, मेरे फ्रेंड का बर्थडे है, वहाँ जा रही हूँ। रात में थोड़े लेट तो हो जाओ, फिर 11-12 बजे तो छोड़ जाऊंगा फिर मैं घर पे, कोई बात नहीं। न्यू कर लिए। विशाल आने लाग रहे हैं यार, गाड़ी लेके फिर चल रहा है उसमें। विशाल, फिर विशाल की ढब्बण भी जाती होगी। हाँ, आरती। सही है। तेरी प्रैक्टिकल होगी पूरी? प्रैक्टिकल कड़े, तेरे देनी पड़ेगी जब पूरी होगी। मेरे पे प्रैक्टिकल पूरी होगी। मन्ना अपना करी। थप्पड़ मारूंगा फिर, साफ नाट जे, मैं कोनी करूँ पूरी। मैं बताऊँ, ये फालतू थप्पड़ उप्पड़ की बात ना करया कर। देख, इन हाथां मेरा भी जान सै। अच्छा, मतलब हाथ साफ करेगी की? ठीक तो सै। सारी उल्टी बात मेरी करी जाए। मैं जाऊँ कोनी, ठीक सै, विशाल के गैली बैठ के चली जाइए। किसकी गैल बैठ के चली जाऊं? उनके गैली चली जाइए। हैं? मेरी गुड़ की डली तो कितनी जल्दी रूस गया। तो यार, तू इसी बात करने लाग रही, तेरा आदमी सूं मैं। तू मजाक ही तो कर रही है, और किसकी गैल बतलाऊं? तो फिर न्यू कह गया कि हाथ मेरे भी जान सही ना मैं, हैं? तने एक बात कहूँ मैं, लड़की नखरा कहाँ दिखाया करे, कहाँ जिद्दी होया करे, जहाँ उसने सामने वाला संभालने लग जाए, फिर वो अपना बचपन में आ जाए, बालक की तरह जीना शुरू कर दे। संभालो हूँ। गुड़ की डली तू भी है मेरी। देखिए सोनू जा रहा है, इसने देख ली और ये पक्का कहूगा घर ने जाके। विशाल भी मेरा ने कड़ा मरण लाग रहा, न्यू कोनी आ जाऊं। बूझ ना कद तक आओगा। हेलो, अड़े कड़ै रह गया? जल्दी आ जा यार। दिव्या आ ली। अरे इनके पड़ोसी ने देख ली। परली गली में। रोटी का टाइम भी हो गया। आंटी नमस्ते। नमस्ते बेटा। अरे अशोक, तू रोटी राटी ना बनाया करता? आंटी, रोटी तो मैं बाहर खा लिया करूँ। ए बेटा, बाहर की रोटी तने बेरा है, पेट खराब कर देंगी, कै दिन खाओगा? आंटी, तो आड़े कुण बनाओगा? मेरे कन तो बना ना। सवेरे जाऊं तो फिर दोपहर रोटी उठ खा लूं और शाम के अपने ले आऊं हूँ। बेटा, न्यू बता जी, पांच छह आदमियां की रोटी पोवे हमारे, तो एक तेरी भी पो देंगे दो रोटी, तो कुछ घट जाएगा? तू तले खा लिया कर मेरे दो रोटी। आंटी, न्यू पार ना पड़या करे है। के पार पड़न ना, न्यू बता, या तो मन मानने की बात है। मैं तो बेटा तने न्यू सोचूं, जिसा मेरा अमीन है, इसा तू है। चलो, अगर तुम कहो हो, तो आड़े खा लिया करो। हाँ, मेरे धोरे खा लिया कर। और बता तड़के, अरे इब भी बन रही है रोटी, चल मैं दे दूंगी, खा के लिकड़ जिए। फिर आंटी मैं भी लेट हो रहा हूँ, फिर शाम ना खा लूंगा। लेट हो गया? हाँ, लेट हो रहा हूँ, फिर नहाया धोया, अरे मैं यो ताला खुला है छोड़ के जाऊँ, हैं? देख ले, लागता नहीं। ना, लाग तो जागा, फिर के करूँगा मैं? चल ठीक बेटा, आड़ा कोई ना है न्यू तो। कपड़े कपड़े पड़े हैं, ऐसा कौन सामान आड़ा टूम दे रखे हैं। ठीक से बेटा। अरे आमीन क्या करे आंटी? भाई, अमीन तो कुछ नहीं करता बेटा। तो फिर किते काम कुम लागे क्यों ना? काम में नहीं मिलता, किते कंपनी में करेगा, महीना दो महीना करा है, फिर बेरा नी के हो जाए, उल्टे ही लाग रहे हैं। ले म्हारा तो एक यो किराए का ही जरिया रह रहा है बेटा, एक और है मकान, पांच छह कमरे उड़ा हैं। अच्छा। बस ले, और कोई रोजगार नहीं बेटा म्हारा। फिर तो आंटी यो हो रहा है, काम करने की नीत कोनी फिर उसकी, अरे बस किराया आए जा है, बर्तन रुपये मिल जाए हैं। भाई कह लिया, ना लिकड़ता घर तै, और उसकी बहू उसतै पहल्या बोला है, न्यू तो छोरी ब्याहन की हो रही बेटा, मन तो जमा दिन रात सोच रहा है। अच्छा, चलो ले, फिर शाम ने करूँगा बात, है? ठीक है बेटा। ठीक है। बता, एक देख ले, ब्याह भी ना राख्या, और कितनी लगन है छोरा का, रोटियां की भी जरूरी नहीं समझता, हैं? टेम बेटेम खाओ, और एक म्हारा है, अक जिम्मेवारी सारी पड़ रही है, आज दो पेट हैं, कल ना तीन भी होंगे, लिकड़ता नहीं छोरा जमा। ऐसा पहले पड़ो है भाई, चल पड़ो। हाँ, मैं तो चाल पड़्या। फिर तू ना गई कॉलेज आज? ना, मैं तो न्यू कहूँ थी, तू जा ही रहा है, तेरी गैल चाल पड़ूंगी, मैंने भी छोड़ दी कॉलेज मैं। हाँ है, मैं तो और कित जाऊंगा, तू कॉलेज जाओगी? कॉलेज तो किते मेरे राह भी ना आता। भाई, 10 मिनट की ओड़ लगेगी, मन्ने कॉलेज छोड़ दिए, फिर निकल जी अपनी ड्यूटी पे। हाँ, ठीक सै, मन्ने बेरा था, तू ना भाई कहेगी, और 10 मिनट की ना उठ, मन्ने बेरा सै 40 मिनट लगेंगे। कोई ना, और ऊँ भी, एक मेरा भाई अमीन है, दूसरा तू हो गया, और भाई तो बाहणा के काम आ ही जाया करे। हाँ, सही कहे है भाई, आ ए जाया करे काम। तो तू न्यू कर, साइड दे अपना बैग ले और चाल फिर लिकड़ां। चल ठीक है, तू गाड़ी काढ इतने, कर स्टार्ट, मैं लाई बैग। ठीक सै मेरी लाडो, मैं इतना गाड़ी काढूं, तू इतना बैग ठा ले अपना। ठीक है भाई, और सुन, सोनू जूस आला का जूस पी के फिर चालां। देख बेबे, कॉलेज छोड़ने की हाँ हुई थी, लेकिन जूस की ना हुई। क्यां तै डरे है तू? नू सोचता होगा कि मैं कह तो ना देगी मेरी माँ। हाँ, आंटी झाड़ू काढण लाग रही है, सौ सुनाओगी। किम्मे कोनी कहे मेरी माँ, बहुत खुले दिल की है और आजकल के विचारां की है मेरी माँ। ठीक सै, आजकल के विचारां की है ना, तो तू अपना बैग ठा ले, फिर तू लेट क्यों करने लाग रही है? चाल, लेकर आ रही हूँ। हाँ, चाल, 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 तावली सिमरिया। दोपहर में कौन फटक्या, पड़न भी को दे कोठे में। हाँ जी, कौन? बेटा, आड़ै अशोक रहवै है ना? अशोक आ रहा है। मैं उसका बाबू सूं। राम राम अंकल जी। राम राम बेटा, राम राम। आ जाओ। यो? यो तो घी सै बेटा, अशोक खातर ले आया सूं। ठीक सै, बैठ जाओ। आड़े है ना, ड्यूटी पे गया? वो तो जा लिया ड्यूटी पे, बखते जा ली है। चल, आ जाओ तो। आ जाओ, बैठ जाओ। आ जाओ। बैठ जाओ। माँ, के घोड़े जैसे सोना आ गई। अरे, नींद आ गई थी। कौन है? यो अशोक का बाबू है। राम राम जी। राम राम जी। वो घी का ले आया होगा अशोक खातर। कोई बात ना, बैठो जी। मैं चाय बनवाऊं कोई? बनवा दे। हाँ। कह दे चंपा ना, बैठ जाओ जी। ओ, ठीक ठाक हो जी? हाँ, मैं तो ठीक सूं जी, आप भी ठीक सो ना? हाँ, मैं भी ठीक हूँ जी। मैं तो कहूँ जी। हाँ जी। घणे फोन करे, उसका तो छोरा बेरा लग गया। के बात, बता के कोनी आ रहा था घरां? न्यू ही आ गया जी छोरा गुस्से गुस्से में, कोई बात थी। अच्छा जी, आजकल के बालकां ने तो आप जाणो ही हो, कहण का कुछ धर्म नहीं रह रहा। माँ बाप कहवेंगे राह की और समझेंगे उन्हें कुराह की। फिर भी न्यू है, कुल मिला के छोरा ठीक सै थारा। मन्ने तो इसा लागे जी, आप देखोड़े हो। देखी हुई हूँ जी, भिवानी जाया करूँ पेंशन लेण, उड़े देख ली होंगी। ना जी, भिवानी कोनी देखी मन्ने। आपका नाम सुमित्रा है के? हाँ जी। आपका गाम लुहारू सै? हाँ, आप क्यूकर जाणो हो मन्ने? मैं तो के बताऊं जी आपने, कुकर जाणूं कुकर नहीं, बस पूछा है ना, पुरानी बात याद आ गई। फिर कुछ बात भी होगी जी, बताओगे जी, मैं तो बेरा लागेगा। मैं तो बेटी हूँ लुहारू की, और सुमित्रा ही नाम है मेरा। मन्ने तो जी इसा महसूस हो है, अपना किमे न किमे रिश्ता जरूर है। और मैं दादरी का सूं, मेरा नाम खिन्नू सै। आप दादरी ते खिन्नू? हाँ, खिन्नू। देखो, भगवान ने कित कित ल्या के मिलाए। और जी, आपका परिवार ठीक है? मैं तो ठीक सूं जी, आप ठीक सो ना? हाँ, मैं भी ठीक हूँ। वो न्यू कहा करें, भगवान ए बिछाड़निया है और भगवान ए मिलानिया है। और समय खराब था, मैं तो इसा बीमार हो गया था जी। बस आपके घर आले नाटगे घालण ने, और फिर किमे मेरा भी जी घाटे करा था जी, मन्ने न्यू नहीं करा था, मैं मरूंगा कि जीऊंगा, हालात इसे हो गए थे। फिर आपकी शादी और किते कर दी, पर भगवान करने मैं जमा ठीक हो गया। फिर मन्ने भी दोबारा शादी करवा ली। यो अशोक सै ना, मेरे नाम का छोरा जी, आपके रह किराया पाड़े। कै बालक हैं जी आपके? एक ही छोरा जी यो। और म्हारी बेबे ठीक सै? वा तो जी भगवान ने प्यारी होगी जी। अच्छा। बस। ये तो बड़ा माड़ी हुई जी। कर्म में कोन्या लुगाई का सुख जी। जी, मन्ने आप देखे ना, मेरा कालजा में गुदगुदी सी होण लाग गई। और इब आपने बता ना, दिल कति जमा धड़क धड़क करे है। दिल तो जी धड़केगा, भगवान ने आप आज मिला दिए ना। पर मैं तो कहूँ सूं, आपका घर आला के करे जी? मेरे घर आला भी जी राम ने प्यारा हो गया। हम तो दोनों एक बरगे कर दिए परमात्मा ने, अर के बेरा न्यूए मिलाए हों दोबारा। भगवान, जो हो है वो तो अच्छा ए हो जी। न्यू अर परमात्मा का ए हो जो किमे लेखा जोखा है। अर मैं तन्नै कहूँ, आप चिंता ना करो, इब मैं आ ग्या ना आड़ै। के बात होगी जी? ए चंपा, बेटी दो कप चाय बनाइए। चाह चू की कोई बात कोनी जी। फिर मैं तन्नै कहूँ जी, मैं इब आड़े रहण लाग जाऊँ मैं भी। माँ। हाँ, कौन है यो? यू बेटी न्यू सोच ले तेरा बाबू बरगा। बाबू बरगा? हाँ, यू अशोक का बाबू है बेटी। चाय बना ले। नमस्ते जी, नमस्ते। अरे, या बहू है जी अपणा। ठीक है जी। जा बेटी, चाय बना कर ना रोटी पो दे तेरे बाबू खातिर। बाबू खातिर? ए तेरे बाबू बरगा ला ले, और देखे बड़ी उम्र का माणस है। ठीक है, बनाऊंगा। और के साग सब्जी खाओगे जी? पसंद की बता दो आप। तेरे हाथां की किमे खुआ दे जी, मैं तो वाए खा लूंगा जो राजी होके ना। ठीक है जी, आप जाण की क्यों बात करो फिर? सांझ नै आ जाएगा अशोक ड्यूटी पै तै, बोलियो बतलाइयो। मन्नै कड़ै कही जी जाण की, मत न्यू कुछ मत, इब आड़े रह जा मैं भी। फिर गाम में डांगर डूंगर ना ले रहे? ना जी, भगवान का छोरा लाग रहा सै, मेरी पिलसण आवे सै, डांगर डूंगर कौन राखदे? घर में दो सदस्य थे और यो छोरा आड़ै आ गया गुस्से में, तो इस कारण फिर बेरा बुरा पाड़ के मैं आया सूं। सुनी तो मन्नै भी थी, अक नौकरी लाग गई आपकी, फिर मेरे कर्म में ना आपकी कमाई खाणी कोन्या थी। कोई बात कोनी जी, आप ही ठीक रहोगे। हे भगवान। बाबू, ओ बाबू, ओए। खड़ा। अशोक, अशोक बेटा, तू ठीक सै बेटा? हाँ, मैं तो ठीक सूं। किसने बताया यो राह ताईं? अर तू मेरा पिंडा छोड़ेगा के ना? बेटा, अरे मन्नै किस किस तै कोनी पूछी तेरे बारे में, हैं? अरे अशोक का कोई नंबर मिला दो, फोन मिला दे, हैं? अरे इसा के जुल्म हो गया बेटा, मैं तेरा बाप सूं, तन्नै मेरा फोन ठाणा भी टाळा कर दी। एक बात बता, जिद मन्नै तेरे ताईं न्यू कह दी, मन्नै कोनी ब्याह कराणा, अर मन्नै ब्याह करा भी लिया, फिर तू न्यू बता, लेण के आया है, तू के करण आया है? अशोक, कोनी कहूँ मैं तन्नै ब्याह की, चाहे तू करा अर चाहे ना करा। करा चाहे ना करा। हाँ, ठीक सै बात। हाँ। फिर तू न्यू बता, के काम आया है? रुपये चाहिए हैं? बेटा, भगवान का पीसा ही तो अपणा मौज सै, हैं? मैं तो मेरे बेटे खातर आया सूं, तेरे खातर आया सूं, मैं भी आड़े रह लूंगा तेरे धोरै। तेरा दिमाग खराब हो रहा है। बेटा, मेरा मन्नै दो रोटी मन्नै आंटी दे दे है, ठीक है, तू ना क्यों इनमें डांगर हंडावै मेरे? बेटा, गाम में मेरा जी कोन लागै, गाम में मेरा कौन सै? तू ही तो सै, सब किमे सै। और तेरे खातर 5 किलो घी भी ले आया सूं, हैं? मन्नै कोनी नाल देणी आड़ै घी की। और तू न्यू कर बाबू, वा फिर तेरी बस लिकड़ जाएगी, तू चल सीधे सीधे। बेटा, इब मैं आड़े रहूंगा तेरे धोरै। या आंटी है ना, आंटी ना कहा, तू माँ कह दिया कर, या तन्नै कुछ कोनी कहवै। तेरा दिमाग खराब हो रहा है, माँ कह दिया कर, हाँ। अब एक बात बता तू, आड़ै ना सोण की तो सोचिए भी ना, ये इतने खूंखार सैं, वो इनका घेटी काट देंगे। बेटा, वो न्यू कहा करै, कितना दुश्मन हो कोई भी, अगर प्रेम तै बोलै ना, सारे प्रेम तै बोल्या करा। अब प्रेम तै बोलण नै रहण दे, न्यू पूछूं, मन्नै तो एक माणस की अथॉरिटी मिली है, एकला रहूंगा मैं, और तू न्यू कर, बाबू, ले वो कोई बैग वैग ले आया तो। अरे कोनी जाणा, तू मान, ये कुछ कोनी कह, मैं ना हैंडल कर लूंगा। हैंडल कर लेगा? मैं इन्हें सारा समझा दूंगा, और इब आपां आड़े रहवांगे, गाम में सै ना, वो बेच बेच देंगे बस। क्यां तै बेच देंगे गाँव वाली जमीन है? और जी कोन लागे बेटा, आड़े लागेगा आपां दोनों का। तूने ठीक सै, तू ड्यूटी करे है, तेरा जी करै बेटा, और तू शहर आली गेली ब्याह करवा, चाहे तू किते ब्याह करवा, तेरी मन की मर्जी, मैं तन्नै बिल्कुल कोना नाटूं। तू तो कोन ठीक सै, इब खुश सै ना, तेरी याए जिद्दी थी ना, भाई बाबू गाम में ब्याह नहीं करवाऊंगा मैं। तो एक काम कर फिर, चल तू मेरा शहर में ब्याह करेगा ना, तो चल फिर अपणे गाम में चल पड़ांगे, फिर उठै रहण लग जाएंगे, चल। ना, आड़ै कोन रहना। किसी बावली बात कर बेटा, गाम में जी ना लागे, जी तो आड़ै लागे मेरा भी। कोई 10 मिनट में क्यों कहता है, इतनी देर तो ना आया ना हुई सै। बेटा, कोई कोई चीज इसी हो है, जिस तै देख के ना मन राजी हो जाया करे। मेरे यो घर बार, ये इसका परिवार है नी, जो या रह है, तेरी माँ, हाँ, हाँ। तूने तो माँ ना कह ना, मैं उन्हें आंटी कहा करूँ। ये बात तो माँ कह दी बेटा, कुछ नहीं कहोगी वा। अच्छा। अच्छे आदमी हैं। माँ कह दिए, बाबू। बेटा देख, मन्ने इब रोटी खाई है, चाह पाणी पी है, बहुत इज्जत तै बोली, बहुत प्यार तै। फेर नू बोले, आप जी ऊपर आराम कर ल्यो, इतणा सो ड्यूटी पै तै आ जाएगा। हाँ, तो वो ठीक कह थे, यो खसम कोनी बनेगा इतना, अर वो ऐसो का बस चला जाएगा, उन्नै के नी बेरा था, अड़ै जड़ काटेगा। बेटा, मैंने जिक्र कर दिया, वो भी नू बोले जी, आप भी रहो ना, तो कोई दिक्कत कोनी, आप भी रह सको आड़ै। और के चाहिए? वो ढूंढ कर लूणी लाग जाएगी, ठीक सै। अर चाल उठै चालांगे, जितना हाँ कर लिए ना, सारी। अरे तेरे चाचे ताऊ सैं, वो बरत लेंगे, कदे जावां जी, चले जावां, ना बेचां तो, ठीक सै। के चाल रहा है तेरे मन में? हैं? मैं मेरे बेटे तै दूर कोन रहूं, मेरे मन में यो चाल रहा है। और तेरी ड्यूटी भी आड़ै ही होगी, तू सुण्या है मन्नै, और बढ़िया सै काम, ठीक सै, दोनों जणे रहांगे आराम तै आड़ै, सब क्यां की ठाट बाट हो जाएगी। मतलब पार पड़न दे कोनी मेरी, हैं? पार तो पड़ी पड़ी है, कौन नाटेगा? अरे मेरा बेटा लाडू, तू भी कर दिमाग घुमावै है, आराम तै रहणा अपणा, ठीक सै। बाबू मान ले, आड़ै कोनी पार पड़ै तू। भाई आड़ै पड़ेगी ते मैं तो जा कोनी बाहर तै। चंपा। हाँ माँ। सब्जी बन गई बेटी? चढ़ा राखी है, बणन लाग रही है। आए, मैं न्यू कहूँ थी, वा स्याही की डिब्बी कित गेर राखी है? स्याही की डब्बी के करेगी? ए, आंख्यां में घाल लूंगी और के करूंगी बेटी? आंख्यां में? ये बूढ़ा बारा तन्नै आंख्यां में घालने की के जरूरत है? ए, आंख रड़कै है। अच्छा, किमे पड़ गया होगा? हाँ। के बेरा माँ, इन्नै बिन्नै पड़ी होगी। मन्नै तो देख्या नहीं, कई दिन हो गए। मैं तो सारा टोह ली, वा तेरी ड्रेसिंग भी सारा, अर वो बेटी मेरी पायां की वहाँ थी पजेब सी, वहाँ कित सै? तेरे तै दी थी मन्नै। फिर माँ मेरे धोरै धरी है, तू के करेगी पजेबां का? तू ए नी कहा करती पहल्यां, अक माँ तू पजेब तो पहर लिया कर। तू उस टाइम अलग बात थी, उन बातां नै 2-3 साल हो गए रे। ईब तेरी इस हाणी में पजेब पहरण की के सलाह बैठ गई? दे दे, घाल ल्यूंगी पायां में, दुनिया घाल है, बता। रहण दे माँ, इब तो मेरै ही सुथरी लागेगी। तड़कै नै लुगाइयां के कहवेगी, बूढ़ी सिंगरे हांडै अर बहू देख किस तरह सुगली सी रहवै। बेटी, दुनिया का काम तो बोलण का है। कुछ ओढ़े पहरेंगे तो न्यू कहेंगे गिरकांदी हांडै है, अर ना कुछ ओढ़े पहरेंगे अर भूंडे लत्ते पहरेंगे तो न्यू कहेंगे अक के इस्से कै न्यारी लाग रही है, दुनिया रांड होवै है। दुनिया का तो काम बोलण का है, दुनिया पै ना जाया करदे। तो तेरा दिमाग फिर गया के इब, हैं? इसी इसी बात करण लागी, तन्नै कदे इसी बात करी तो कोनी। किस धोरै बैठण लागी तू? किस धोरै बैठ्या करै है? मैं पागल हूँ अक और किसे की बात मानूंगी? हैं, परले पाना में के रखा है, मेरे तै भी बूढ़ी बूढ़ी, वो सारी जणी पहर रही थी। तो ये बात तन्नै पहले क्यों नहीं दिखी, हैं? मेरै आज याद आई है। ठीक है अभी माँ, तन्नै ये भी याद आई है नी, तो काढ के दे दूंगी थोड़ी देर में। और बता। इब पहला तू न्यू भी कहा करती, माँ, वो कै साल हो गए सूट सिमे धरया रे, पहरदी नी, इब पहरण लागी, इब तू न्यू कह, तू कित जागी पहर कै नै। मन्नै कई दिन हो गए देखदी नै, घणी गिरकाण लागी तू। इसा नी बोल्या करदे बेटी, ठीक है? अच्छा। बालक सो बालक बण के रहो, सारी चीजां की मौज रखेगी थारी माँ, बेले चून। सारी चीजां की मौज रखेगी माँ, के बात आज लग मौज में ही नहीं थे? या बहकी बहकी बात क्यों करण लाग रही है? अर कई दिन हो गए इसके रहण का, बोलण का, सारा तजर्बा बदल रहे। बेरा नी बुढ़ापा में दिमाग सटक गया के इसका। फीस भरवा के, दाखिला करवा के और अपने घर में बैठी है। हाँ तो मेरा जी करेगा जब चली जाऊंगी कॉलेज। क्यों, बाप का राज चल रहा है? तन्नै फीस भरी है? ना, और कोई भर के आया फीस? रहण दे, जिस दिन खुद कमाओगे ना उस दिन बेरा पाटेगा। यो तो मन्नै बेरा है। के बेरा है? किराया आवे है और माँ की पिलसन आवे है। फिर किराया मैं लेंदा होऊंगा। ढींगरी, मैं तन्नै ठीक कहूँ हूँ, कॉलेज में चली जाया कर टेम ते, ना तेरी भाभी नै दुखी करया कर तू। अरे, तन्नै मेरी कॉलेज जाण की चिंता कोनी, तन्नै चिंता है तेरी बींदणी दुखी हो रही है मेरे तै, है ना? चाहे किमे लगा ले, फिर तू है ना टेम तै अपने सवेरे लिकड़ जाया कर, रोटी पाणी ले जानी है ना, वे ले जाया कर। के बात, तू मन्नै देख के राजी कोनी के? राजी तो कोन्या, फिर के करूं, सवेरे पहली माथा लाग। मेरा ब्याह पीछे मैं चली जाऊंगी। फिर न्यू बता तन्नै मारया क्यां तै है, बड्डा हूं तेरे तै, शरमा ले छोरी। हाँ तो भाई भाई हो, चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, और अच्छा। पिटण का होया कर भाई तो। अच्छा। हाँ। और जब मैं मारण लागे, कोई छुटाणिया भी कोनी आड़े। माँ! हाँ, बाल मार रुका माने, सही ना माँ घेर बजा रही है। हाँ, तो तू मार के देखिए मेरा। और रही बात कॉलेज की, मेरा जी करेगा जब चली जाऊंगी। मेरी पूरी बात सुण्या कर पहला। सुना। चकडोर हो रही। बोले। न्यू बता, एक ही काम रह तन्नै, और किमे काम कोन्या? घणे काम या हैं। लाई जूती कद छोड़ेगी? ओए, किसकै आगे के कह दी मन्नै? सावित्री आगे कह के आई तू, अक मेरे भाभी काम ना करदी। हाँ, तो तेरी बन्नो सही कामचोर, काम ना करे, ना करे, ना करे, जा यहाँ तै, पागल। शैकली। सुण है के? आ गई। ले। आज न्यू कह के गए थे, बोला जलेबी ले आऊंगा और ये मटर ठा ले। अरे जलेबी भी ले आऊंगा और मैंने कौन था। फिर बाहर की जा रहे हैं आज? बहू गई अपने घरां और सांझ नै आ लेंगे उल्टे। और छोरी रे? छोरी कॉलेज में। फिर तो सही यार, फिर न्यू करे। बहू नै फिर कह दे यार, 5-10 दिन डट आवैगी। छोरा छोड़दा तो कोन्या, मेरे लेखा तो चाहे महीना डट आओ। चाह तो यार बाद में पी लें, थोड़ी दुख सुख की बतला लें, कितने दिन हो गए यार। के दुख सुख की बतलावैगा? दुख तो ये बात सै अक भतेरा देख लिया, मन्नै तो सारी उम्र दुख ए देख्या, सुख का तो ये बात सै सांस लिया ए ना। सावित्री, तू सारे दुखां नै भूल जा, इब तेरी किस्मत में सुख ए सुख आवैंगे, कोई दुख कोनी आवै। देख ल्यो, मन्नै तो बालकां तै झूठ बोल राखी है, बस थारे पे भरोसा है इब तो मन्नै। तू चिंता ना करे, तन्नै मेरे पे विश्वास है ना, तेरी जिंदगी के सारे दुख मेट दूंगा। बस यार, ये सुख ए सुख आवैंगे। मैं तो थमनै बेरा है, सारी उम्र कती न्यू रो रो के नै काटी है। जिब मैं होश संभालण जोगी होई, जिब मेरा दूसरा ब्याह कर दिया, मन ए मन में अपने आप नै कोसती रही। तो मेरे तो बीमारी सी लागी थी, डॉक्टर नै जवाब दे दिया था। बस फिर न्यू कहा करे, भगवान नै बचा लिया, जमा ठीक हो गया। पर या बात भी साची है अशोक के बाबू, अक जिसके मन में जो हो ना, वो हो के रहवै है, परमात्मा नै जो मंजूर हो। मैं न्यू सोचा करदी, अक कदे बेरा नहीं इस जीवन में मिलण होगा कि ना होगा। परमात्मा नै देखो बैठे बैठाए घरां करवा दिया मिलण। अशोक आड़ै आवै ना, हम मिलां ना। सावित्री, वो न्यू कहा करे ना, किस्मत का कोई, जो किस्मत मिला है, कोई नहीं मेट सकता उसनै। इब तू ना रो ना, एक बार तू मेरी ना, तू मेरी रहोगी यार। पर मैं न्यू सोचा करदी, मैं कदी भी ब्याहण की हो रही है और काम धाम है नहीं कुछ। तू क्यों चिंता करे है? मेरी पिलण के काम आवैगी? और अशोक छोरा लाग रहा, मन्नै अशोक तै कह दी, इब आड़े रहवांगे। अशोक मान जाएगा जब बेरा लाग जाएगा तो। यार, अशोक कोनी मानै? अशोक सिर्फ ब्याह की जिद्दी कर रहा था। ले, चाह ले लो, सीळी हो जाएगी। वो कहवै था कि बाबू, मैं गाम में ब्याह ना करवाऊं, और मन्नै किसे तै बात कर ली थी, और ये मनुष्य तो बोल दिया, भाई, तू ब्याह करवा तो करवा, ना करो तो कोई दिक्कत कोनी। मन्नै तो मेरा चांद का टुकड़ा पा गया, मन्नै कोई चिंता कोनी। न्यू बताओ, दुनिया ना अपने बालकां नै छोड़ के भाज भी जा, हम भाजे तो कोन्या। म्हारा सबनै बेरा भी ब्याह होया था बचपन में, सारी उम्र हमनै जरूरी है अंगारियां पर लोट के नै काटणी। ये फूल आप सुनाएंगे अभी। ठीक है ना? ठीक है। और किसी बात की चिंता ना। यार, चलो, रोटी बना के ले आऊंगी फिर। खटखटे होंगे यार। बहुत दुख देखे हैं तन्नै यार। मन्नै थारी नौकरी का बेरा लाग गया ना, सरकारी नौकरी लाग गई, मन्नै इतनी खुशी हुई थी, ताकि इतना तो मन्नै अपना आड़ै काम होए ना, उसकी भी खुशी ना होई। पर एक बात तो कहनी पड़ेगी, जिब म्हारा छोटे छोटे का ब्याह, मेरा बाप न्यू कहा करता, अक ओट सा है, थम आज भी ओटे हो। हर आदमी में गुण होने चाहिए। और भगवान नै सद्बुद्धि सही दे रखी, जिब नौकरी मिली बढ़िया वाली। जब पहले मिल जाते ना हम बचपन में, तो मैं कती नहीं दोबारा ब्याह करवाऊं। चाहे सारे घर के रो के मर जाते। यार, नसीब में कौन लिख रहा था? नसीब का लिख्या ही मिला है। और जो समय को होना है, वो ही होना है। जिब समय को लिख्या था और इब समय को अपना मिलन लिख्या है, इब अपना मिलन होएगा। चिंता ना करे तू। चिंता तो इस बात की है, कदे मैं अपने आप नै तेरे तै सौंप द्यूं अर तू फिर बाद में छोड़ के चल्या जा मन्नै। यार, तू किसी बात करे है, जीवन भर तेरा साथ निभाऊंगा। करती रहूंगी प्यार, करती रहूंगी प्यार। रख दी। दिव्या। भाभी, मेरी टी शर्ट रखी थी। मन्नै क्यों टी शर्ट का मार गोली, माँ नै देखी है ये? क्यों, माँ के क्या हो गया? तन्नै उसका हाल चाल विचार बदले कोनी दिखेगे? किस तरह सिंगर डोर के रहण लाग रही। हाँ तो ठीक है ना भाई, पहली सिंपल रहा करती, अब ढंग तै रहण लगी। शहर का माहौल है, अपना आप नै बदलना भी चाहिए। अच्छी बात कोन्या, घर में जवान बेटी है और बहू री मैं, सिंगरण डोरण नै। उसनै के जरूरत है इतना सिंगार करण की? अर करण आली टेम ही कोनी करया उसनै तो, इब किसनै दिखावै वा? या बात भी ठीक है भाभी। मन्नै तो इस चीज का ध्यान ही ना दिया। सारी अड़ोसन पड़ोसन टोकण लाग गी मन्नै तो, के जवाब देऊं? न्यू ए कहूं, ठीक है, ची इब सिंगरो, ची पाछे सिंगरो, म्हारा सामान कदे लाओ। या बात भी ठीक सै। अब तू न्यू बता, कहणा के चाहो भाभी? मन्नै कुछ ढंग सा ठीक कोनी लाग्या माँ का। हे भाभी, उल्टी बात ना करया कर, तू माँ के करैक्टर पै आंगली ठावै है। बा बात कोनी कहंदी दिव्या, माँ बिल्कुल ठीक है, लेकिन उसकी विचार है नी, जो बोलण का ढंग है, बदल्या बदल्या लाग्या। मैं बोली जाऊं, उसका ध्यान किते और रह जाए। के फंड है, कुछ तो बात जरूर है। मेरे तो कुछ भी समझ में ना आ रही, बल्कि थमने मेरे ब्याह की तैयारी करनी चाहिए और थम अब अपनी थारी खुद की ना सुलटती। कोनी सुलटे, यही बात तो मैं समझाऊं थी। माँ नै कह्या करूं मैं, रिश्ता देख ल्यो, दिव्या का ब्याह भी करणा है। मेरा रिश्ता देखण की कोई जरूरत ना है भाभी, छोरा मन्नै देख राख्या है। देख राख्या है? हाँ। या तो बहुत खुशी की बात है। कित का है? शहर में तो तन्नै बेरा है, एक गली छोड़ दूसरी गली में ब्याह हो जाए है। या बात भी ठीक है तेरी। तो छोरा थारा भी देखा ओड़ है। अच्छा, शर्मावै क्यां तै है तो? तो बस मैं तो न्यू सोच रही थी कोई मौका देख के मैं थारे तै बात ही कह दूं, पर मेरे तो ब्याह की थम बात ए कोन चलाओ घर में। इब और ही नया चर्चा सुणन नै मिल रही है कि माँ के कुछ रंग चाव अलग चढ़ रहे हैं। ठीक है तू, तेरे ब्याह की के सोचां हम, हैं? और बातां तै फुर्सत कोनी हमनै तो। पहले तो घणा ही काम करवाया करदी माँ, तू कॉलेज में चली जांदी जद। अर इब तो न्यू पट्ठे बावेगी, कदी सिंगार करेगी, लेके शीशा बैठी रहे। न्यू बता किसनै दिखावै, मेरै तो या ही कोनी समझ में आंदी। मैं माँ तै बात करूंगी, उसनै मेरा ब्याह करणा चाहिए, बुढ़ापे में खुद सिंगरेगी। देखिए, मेरा नाम ना ले दिए, मन्नै बहुत दिन हो गए देखदे नै। हट। ले मैं टोऊं इसमें, तू दे। देख दे मिले तो। कहवै तो या भी ठीक है, इसनै के बेरा, या तो कॉलेज में चली जावै, छाती फूका तो मेरा हो रे, मन्नै देखणी पड़े सारी हाण। ले, करेगी किमे तो बात। आमीन, न्यू हांडी हांडी पैर कोनी पड़या करै है। अर कै दिन तू आड़ै इस पेंशन पर जीवैगा? एक काम कर, मैं लगवा दूंगा तन्नै नौकरी। भाई, न्यू बता, के नौकरी मिलेगी मन्नै? 10 तो मैं पूरी कोनी पढ़ रह्या। अरे चाहे 10 ना पढ़ रह्या हो, किसी कंपनी में कर लेगा, ठीक सै, किसी की दुकान पर लाग जाएगा। या थोड़ी है कोई सरकारी नौकरी हो, अगर तन्नै उठै कागज काले करणे सैं। किराया आण लाग रह्या, दुकानां सुथरी ढाल, ठीक जिंदगी कट रही सै। ठीक जिंदगी कट रही है। मकानां का किराया भी आवै है, किराएदार सदा ना रहा करै। ये तो ले ली फोन लाया, ये तो घर आ गया। अच्छा, ले ले। के बात होगी? कुछ भी ना। ले यार, फोन ले ले यार। I love you यार। Love you too. मन्नै तो डर लाग गया है, कदे बालक दिक्कत कर दे, खामखाई में हो जा हाथापाई। किसी बात कर सुमित्रा, मैं खड़ा हूँ तेरे धोरै। तेरे पे भरोसा है बस मेरा, सब पै तै उठ रहा है। तेरे खातर मैं दुनिया छोड़ सकूँ हूँ, तन्नै ना छोड़ सकता। इसी बात आज के बाद नहीं करोगे, ठीक है? दुनिया छोड़ै म्हारे दुश्मन, जिन्नै छोड़नी थी छोड़ गए, इब तो आप न्यू ए रहोगे हाथ में हाथ घाल कर। आ जाओ। ठीक सै भाई, तू कहवै है तो चाल पड़ूं मैं तेरे गेली। भाई, खुद की कमाई खुद की हो है। हाँ, या बात तो ठीक है। फिर एक बात और बता दूँ, टेम तै उठणा सीख ले, ठीक? अपणा शाम नै आवै, आवै दो रोटी खावै। बाबू, बस। हाँ? उतर आया ना अपणे आली पे तू। एक बात बता तू, मन्नै न्यू कही थी, अक तू घर नै चल जाइए। अच्छा, तू जिद्दे मन्नै न्यू कहा करदा, अक तू उसनै माँ कह। तो मन्नै के गलत कह दी? बेटा, मन्नै ठीक कही है, तेरी माँ तो सै। जी, न्यू बता भाई, हमने सारी बात थारे तै बता दी थी, अर फिर भी थमने एतराज क्यों होया? आंटी, मन्नै अच्छी ढाल समझा दिया था अक बाबू, इस उम्र में ना ये काम अच्छे ना लागैं, अर फिर भी ना तू बखेड़ा करके रह्या सै। अरे के बखेड़ा कर दिया? 80-90 साल के ब्याह करवाओ सै, इब म्हारी वा उम्र तो कोन्या, और आदमी बूढ़ा हो है। अशोक, दिल तो बूढ़ा ना होंदा। सही कही जी आपने, उम्र 55 और दिल बचपन। मैं थारा ही बचपन बना दूंगा। माँ, कह तो सुथरी ढाल रह ले, नहीं ये माला और थम दोनों गाल में पाओगे। इसा मन्नै के गलत कह दिया? तेरे तै सारी बात बता रखी थी ना, और बेरा होते भी तू चिंगरण लाग रहा खामखाई। तो जब हम नाट गए थे, यो काम कोनी करणा, फिर भी थामनै समझ में कोनी आई। यो काम तो परमात्मा की मर्जी तै था, पहले भी, इब भी, ठीक सै। ये तो माँ परमात्मा नू कोन दिखी के और बड़ी छोरी दे रखी, इसका ब्याह करना है। ये क्या कर कहीं तू बुढ़ापे में? तो तेरा भी ब्याह कर देंगे टेम पर, कोई बात कोनी है। या बात इन्ने कोनी दिखै, भी छोरी का ब्याह करना चाहिए, कि आपका ब्याह करना चाहिए। ये रोळो मचा राख्यो बालको, के सै? आंटी, हाँ। देख लियो। बुढ़ापा में गुल खिला रही, दिखण लाग रही। अर मन्ने तो न्यू सोच्यो कि बाबू, मन्ने तू इतना धमकाया था, इतना धमकाया था, घर नै लिकड़ गया होगा। हाँ। अरे छोरा, इतनो तास में ना हो। ये इनकी भी जिंदगी वीरान हो रही थी, इसकी लुगाई मर रही थी, इसको आदमी मर गयो थो, बचपन में इनको ब्याह होड़ो थो, के दिक्कत होगी, हमने ब्याह कर लियो तो। ब्याह तो कम आ भाभी, हैं? समझ में दो टुकड़ा पॉलिंग आपका। चाची, तू भी इन्ने बरगी होगी, शर्म कोनी आवे तन्ने थोड़ी घणी? आंटी, एक बात बता। शर्म की कोई बात कोनी बेटी। आंटी, शर्म की बात सै, या उम्र ब्याह कराण की ना होया करे है, या राम का नाम लेण की टाइम होया करे है। बेटा, हैं? एक बात मेरी सुन ले, ब्याह तो तेरे बाबू का अर मेरा बचपन में ही हो लिया। जो तेरी माँ थी अर अमीन का बाबू था, उनका तो थोड़ा थोड़ा रोल था, बाकी ना या सारी कहाणी म्हारी है, रंग लेखा की थी राम ना। अच्छा। मतलब ये जनता नू ही है, अगर किसी का लोग लुगाई मर जाए तो दूसरे का तो ब्याह कर लो। बेटी, मैं दूसरे धोरे कोन्या गई अर ना दूसरे धोरे यू गया। माँ। बेबे, या तो मालिक की मर्जी थी, बेरा नी क्यूकर भगवान ने मिला दिया, इनको न्यू ही होणू थो। तो शर्म में कर लियो नी, क्या जरूरी था? इब साबत गाम में के मुंह दिखाऊंगा मैं, अगर मेरी माँ ने बुढ़ापा में ब्याह कर लिया। के अरे बाबू सही हूँ। दुनिया भौंकण की जब भौंकी जागी। तो बाबू, बात सुन ले, दुनिया भौंकण की है ना, ये मैं उस घर में जाऊं और उस घर में पां ना धर दिए। बेटा, उस घर में तू ना जावे, तू आड़े खुशी तै रह ना, तू रह ले, हम चले जावां उस घर में। माँ, ठीक है। खुशी तै किसका घर ना रह लूं? यो बिराना घर सै, इस घर में किराया दूं मैं। बेटा, इतना किराया देने की कोई जरूरत नहीं, यो घर मेरे नाम सै, तो नू सोच ले, यो तेरे माँ बाबुआं का घर सै। हाँ, ठीक सै। हाँ, तो हम इसे घर में रह लियो, हम लिकड़ के चले जावांगे तीनों के तीनों। कित जाओगे? रोड पे आ जाओगे। तेरे बाबू की प्रॉपर्टी तो इसके नाम, और जो आड़ा आली है वा मेरे नाम। हम तो दिहाड़ी कर लेंगे, मजदूरी कर लेंगे, पेट भर लेंगे हमारा। जो करे सो करे है ना किराया पे, नुए हम भी रह लेंगे। हमने जगह बतेरी सै। सरकारी नौकरी लाग रहा है, तू क्या में लाग रहा है? पानी प्याण आला ना। अण ने तो वा कर राखी सै, के मैं हाथ ने पल्ले, और मियाँ मटक तो है डोले, के मैं सादा हाथ में। ए चाची, किमे ना हो जी, इज्जत तो है नी म्हारे पल्ले। भगवान ने रेवांगे। स्याणी। ये भी बुढ़ापा में टूक खाण खातर तेरे के कहणू पड़ जा, संभाले की मर्जी हो सै, दुखराओ ना इन्ने। ठीक सै भाई। टूक कोनी मिले थे? अरे ठीक सै, हम चले जावां भाई, रहो आड़े। चल अपना। रहण दो। ठीक सै। कित्ते भी कोनी जाणा थमने। दिव्या, के कहण लाग रही है? ठीक कहूँ भाई। अरे थारे तो वाद विवाद के चक्कर में मेरा क्या होगा? यो किराए पर है, थम भी आड़े तै डिग जाओगे, उनने अपनी प्रॉपर्टी ले रखी है, और मैं कड़े जाऊंगी? मेरी बात सुन, जुकर माँ ने ब्याह करवा लिया ना, नुए तू करवा ले, बात खत्म। अपनी जुबान पे लगाम दे ले, चुप रह। ठीक सै? मैं करूंगी बेटी तेरा ब्याह, तेरा बाबू के नादान करेगा, और तेरे दो दो भाई रहे। हाँ। खुशी खुशी रवां बेटा भी सारे। ठीक सै। अरे अशोक, दोनों बाहण भाइयां का थारा इकट्ठा ही करेंगे बेटा, हमने भी एक बहू और हो जाएगी घरां। ठीक सै माँ। और जिसी मर्जी हो ना तेरी, उसी ढूंढ ले, तेरी मर्जी की आली गेली कर देंगे। ना, ठीक तो मेरा क्या बात है नी माँ, तो इसने भी छोरा टोह रखा है, उसे के लिए इसका ब्याह करते हो। के कहती बात? ठीक सै भाभी। ठीक है। तू रहण दे, क्यों जाओ, क्यों बखेड़ा करो, गाम इकट्ठा होगा देख हमने। गाम क्यों इकट्ठा होगा? तम भी किसी बात करो देवर। भाभी, ठीक कहण लाग रहा हूँ मैं। देख तौलिया या ना मत जवाब दे दो, हमने रहना है, तो दूध गरम करके ल्या दे म्हारे खातर, दूध पीण दे, और ना तो हम चले।